काई वात छ बडाई। हा वा। चल मेरे नाना। डड्डो रे नाना। येन मराठवाडा सांड कच नी लो। शाबास। हा, मस्त राम। दे घडियामा भरू छू पाणी, आज वतावू छू तोर लारो धोणी। घडियामा भरू गोरी पाणी। ओ, भारता बाई तो धणी कोई कोनी वतावी। पण मराठवाडा सांडार धणी वता दचो। वाह। वता। आपण बाईन काईच कोनी केते, बाई फेटिया लगत चली गी। वाह, वाह। तू फेटियावर आडी काई? हव। अन वगाड दिदी काई? शाबास। हाव नी? हव। लोक तमाशो देखच। हा। हा, काई आच वराड री, काई आच वराड। वाह। कच नी लो? हव। तू फेटियावर आडी काई? हव। एवढी ती आईची, ओवडी ती आईची, एवढी ती आईची, ओवडी ती आईची, दबरा सोंग। ये काई भजन छ काई बडा? वाह। येन कवी कच भारता बाई। शाबास। तार भजने बद्दल भजन पॉइंट जर जोडतो ये तो फक्त आबाई महाराज। वाह। जहाँ न पूछे रवि, हाँ, वहाँ पूछे कवि। भक्कम बोल दिनी तू। वाह। बराबर छ। हवा। तिन्ही बाळा मेलमेली चुक लागो येंदून। ओ। तांडरी करा। वाह। मार बाय हात की खेल छू तो तांडरी करा। काई वात छ बडाई। हवा। चल मेरे नाना। डड्डो रे नाना। येन मराठवाडा सांड कच नी लो। शाबास। हा, मस्त राम। वाह, वाह। अन मस्त कच बोल। हा। लोक काई अतरा वेंडे छे। ए। ऊ के दिनी की अबे महाराज। हा। तू कलागो न देव न काई। वाह। न कत काई छी कलागो, तू देवेरी पकडरो कोनी। वाह। न येई वात पकडरो कलागो। हा, हा। टोटल विश्लेषण करन देरो छू, टोटल। वाह। लबाड वात का वेत? हा। हो? वाह। उंदे घडियामा भरू छू पाणी, आज वतावू छू तोर लारो धोणी। आज वतावू छू तोर लारो धोणी। कुणू को? हा। ओ घडियाम भरू छू पाणी। हा। आज वतावू छू तोन थारो। धणी। ते तिन्ही बेटारो रे देवा। तिन्ही कना भीक मांगती आई ती तुया। तांडवी करो माती वाया कर रे। तो लाज वाटी कोनी? ए! तू छपच्यारून धणी मांगी। वाह। कत गी ऊ? वाह। चले गी ऊ। तो लाज वाटी कोनी? ए! ओ छपच्यारून केरी। हा। ओ तिन्ही वेत्यानी ब्रह्म विष्णु महेश। वाह। वंदून केरी। वाह। विष्णून की। हा। माती वाया करावं लागत। बालाजी मामा, हानी फेटणं लागत, जरा फेटणं लागत रे। ए, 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 दासा बाय भिकत। जना आशीर्वाद गगज। भारता बाई तो धणी कोई कोनी वतावी। पण मराठवाडा सांडार धणी वता दचो। वाह। वता। काई सोपं वात छ काई? लोक कसोटी मारण आवच कुस्ती रंबेन। हा? गदडी मार। काई नारळे मारळे कुस्ती रंबे आळो नव। नारळे कुस्ती रंबूच काई विष्णून पूछी। शाबास। माती वाया कर। कर। माती वाया कर। वाह। विष्णू के लागो वेंडी तू मारी याडी लागेची। अन ताती वाया करू काई? वाह। तू मारी याडी लागेची। विष्णून वाया करू केती वाया करू नी के लागो, तू मारी याडी लागेची। वरकन तिसरो दोळार। वाह। वरकन तिसरो दोळार बाळ पाणी खाक कर नाकी विष्णून। वाह। पच पूछे लागी परमेला। ए आशीर्वाद आवच काई तोन। मजी सामळ सामळ मारी बाई। विष्णुन पूछे, विष्णुन बाण लागी। वाह। ब्रह्मेन पूछी, जरा हिम्मत करो, दसक बेसो शांत। वाह। ब्रह्मेन पूछी, हाँ। ब्रह्मा माती वाया कर, आओ। ब्रह्मा माती वाया कर। शाबास। जना ब्रह्मा के लागो, हाँ। काती वाया कर। काई तोर कुनी। हाँ। ए रिया, ओरे घड़िया मा भरू छूं पाणी। वा रे वा, वा रे वा, बोल रे। ब्रह्मेन बी की, ब्रह्मे बी के लागो माती वाया करणो वेनी। वाह। जर बादेनी लाज कोनी वाटी बेटी बेटा पूछेरो। वाह। याडी रनी। हाँ। पछी काव पूछी। वाह। काई गरज आ? शाबास। धणी सारू फरती हिंडरी छी। वाह। अन मांगती हिंडरी छी जबरी ती धणी। वाह। पूछी। महेश शिव शंकरेन पूछी माती वाया कर। हाँ। शिव शंकर को तू वाया करू छूं ताती। वाह। वाया करू छूं। हाँ। पण वचन देणो लागो मन। ए जेर बाद वाया करणो छ। शिव शंकर के लागो वचन तो वचन वचन। वाह। कसे सारू कोई बाईन जीवतो करसे। अरे वाह, अरे वाह, बोल। ओ, वा बाल जोडी ती नी? वाह। वा बाल भजन लिदी ती नी? शाबास। मग गाडीम बेटो बेटो मन एक चाल हरदागी, म डायरी प लखो। तार मुंडेर माईती जोई भजन निकळे, ओपराना भजन काढे तो अभय महाराज कवीच का? वाह। हाँ। कवीच छे। शिस्त भजन बोला। वाह। काई, काई छ? हाँ। जनाब विष्णु शिव शंकर भगवानेन पूछी। आओ। शिव शंकर भगवानेन पूछी। वाह। अन केलाग शिव शंकर भगवान को म वाया करू छूं। हाँ। पण पहिलो वचन दो। मार दोई भाईन मारी छी ओन जीवतो कर। हाँ। अन तार तीसरो डोळा मन द, मन। आज भी शिव शंकर भगवानेन तीसरो रूप डोळा छ महाराज। वाह। ये बात लबाड का? दे दिनी वचन। हा। केर सारू? फक्त धणी सारू। हा। धणी सारू, हम काई नी लो। वाह। ए, बमकास वे ना? शाबास। येन माटी कच नी। हाउन। बमकास। वाह। आजच कोनी तम कनाई देखो बाईन। हा। बाईन घरेर बार जर, बाई घरेर बार जर निकळी तो माटी कच। ए, किम जारी छोटो फर। वाह। होटो फर। फर। होटो, याडी फरी नी, याडी केवढी करायची फरी नी। वाह। हानु कच बाई। माटीन जाय बाई कच काई? पिंट्यार बाप, किम हा। काई की, काई, काई की? वाह। याडी कधी जो आहे, मग काई करी, काई की? हा। इच माटी। हा। भजन र मारे प्रिया। शाबास। म लखो तो भजन। काई? हा। करण, उकोरे घडिया म भरू छूं पाणी। वाया कर लिदो शिव शंकर भगवान। हा। दोई भाई जीवतो कर लिदो। हा। अन तीसरी आंकी ती ई शक्तीन बाळन भस्म कर नाखो। वाह। आ तीनी भाई जकोण तांडरी सारू फररे छ, दुमारे फरीन तांडरी करा, तांडरी। करा। तीनला जलमेन तांडरी करा। वाह। देख भजन। शाबास। तांडरी कराय तो ठीक छे। हा। नी तो हम वंदून तांडरी मळे तो कारण बी ले जास लो। वाह। ले काढच काय? हो, महाराज, तूही वाया किदो कोणती नी? मई वाया किदो कोणती? वाह, कर बापू वाया। मग कुआरोच पडो छूं। कर, कर। तांडरी लाभी तो ठीक छे। नी तो, ये तो वो तो छेज नी। वाह। ए, हा। करण भजन कच। हा। अब जंगल झाडी कत फरिया हो, तिनी भाई तांडरी कत करिया। जंगल झाडी कत फरिया हो, तिनी भाई तांडरी कत करिया। ओ, अब जंगल झाडी कत फरिया। हा। ब्रह्म विष्णु महेश तिनी भाई तांडरी कत करिया। ई तो बाणा कोच। वाह। बाणा कोच नी। म केरो छूं बाणा कोच। शाबास। अब जंगल झाडी कत फरिया हो, तिनी भाई तांडरी कत करिया। कत फरिया हो। आपणेर छोरा जुमार विजुमार सगो बाई छन, म हम तीनी वाया किदे कोनती, कुंवारे। वाह। अन बाई तो एकलीच दकालीच, वजी दिक कतेती लाव चको रे। एकलीर तो बजेट लाग जाय पण दी। हा? हा? वाह। म केरो छु तीनी भाई जंगल कत फरिया। हो। तीनी भाई। हा। वाया कत करिया। जंगल झाडी हिंडरे। धांडरी सारू फरेच। हा, तीनी भाई कत आज फरिया। भाई कत फरिया। ओ, हो, ई प्रश्न छुटगो आबा। वाह। ध्यान दो भेना। शाबास। ऊ किती येंदून वाया करा। वाह। म वाया करा ताणी सदाई वजी कुंवारो छु अन बाळ नाको छु शक्ती। वाह। अब तीनी भाई सारू हमनेन छोरी लागरी, छोरी। लागरी। हमार बालाजी मामा चमकच। वाह। म्हणजे का? हा। सदा बोळो मनक्या वेगो जो कोण? हावनी, हावनी। वयोवृद्ध मनक्या माळकरी जो। आणि अरे, वर रकाडे रे छे ना। हा। पंढरी छिपे दे रे छे नी। अन मग छिपे आई तू नी। हा, हा। एक नेम छ। वाह। उ केरी तरी देव कत छ। हा। देव कत छ। कत छ रे। ए वेंडी। वाह। तोन देवे ज्ञान जर कळतो। शाबास। तू केरी ती अभय महाराज तोन काई कळे नी केन। वाह। कोनी? हा। अभय महाराज point two point भजन बोलस। वाह। कत यूट्यूब पे दिटो, अंबर बंजारा यूट्यूब चॅनल पे कहीक भाग पड गे मार। शाबास। कहीक चले गे। हा बरं। पण वात कस? हा। कुतो मा मरी जा। न कुतो बाप कुत्ता खाई जा। ई वात वेरीच। मार घर मार वाया हुयो कोनती। हा। पण काल तीज कोण, तीज पिरावच केवढी? तीज। पिराई नी, पिराई नी। हमार समूह पिरावच तीज। पिरावच, पिरावच। मार घर तीज पेरो म। वाह। सांभळो तसे। चहा पिरेच नी रे, पिये। कोनी, पियो, पियो, चहा शिस्त पियो। मार घर तीज पेराय म। तीज पेराय। वाह। अन तीज पेरान ताणी मार घर पामणी बलाय। बलाय। मार साळीन बलाय म। हा। मार साखरपुडा वेगोच। वाह। साखरपुडा वेगोच पण वाया भंदेर रेगोच। रेगो, रेगोच। जमको तो भंदाई नाका और काई साथे। वाह। जे भाई तनी काई करेवाळा छा। वाह, वाह, रेगोच। जाय भी नी मार। दोई भाई साखरपुडा वेगोच हमारो। वाह, वाह। हम दोई भाई वाया ना, दवाळी वेन वाया छे। हाव नी, हाव नी। नी तो आंगेस परगाळच वेजाय वाळो तो हमार घर काम चालू छूच। हा। केन रेगो, मार साळीन पामणो लाय म। लाय, लाय। मार साळीन। हाव। आ पामणो लाय जकोण मारी याडीन को या स्वयंपाक करनाक, मारी याडी पोळीर जेवण कीदी। हा, हा। फर्स्ट क्लास पोळीर जेवण खरा नाको मार साळीन। वाह। मार साळी खालदी। हाव। अन मार साळी मार मन कर। वाह। नी वेनोई। हाव। कमी आचो दकाय चिकला। वाह। मरे ठोर। मको वेंडी। हाव। ई वात तार बाईन मालम वेजायनी। हाव नी। कोनी रे? हा। मच केरी छु तो। बापू मरो रे। नी वेनोई। हाव। कमी आचो भजन बोलीच काय रे तू? शाबास। तू चालनी पण जिल घिचे। जना मरेन को। हाव। वेंडी हानू छे मको। हा। मार साळी रे नी? हाव नी, हाव नी। हानू छे मको। छे, छे। फुला। हा। हानू छे। वाह। तू आप बाटी माटी खालदी छी मको। हा। सोजो। सोजो। आप सोगी। सोगी। सोगी पण वात कशी वेगी? वाह। रातणा पेटेम दुको। दुको फुलार। आसो पेटेम दुको मार साळी फुलार। वाह। ऊंदो पडन चतो पडन। वाह। ऊंदो पडन चतो पडन। एकच वात क। एकच वात क। भेनोई। भेनोई। पातळ हांगळी यारी। एकच वात क। वाह। भेनोई। पेट दुखरोच। दुखरोच। मोडो मारोच। मारोच। आ मन काय वद जना रातेर 1 वाजरे। वाह, वाह। कुण उठिये रे? शाबास। कोई उठे सरीक छेनी। छे, छे। आसो टोपीवाळे बापू सरीके डोकरा कन गो। गो, गो। दादा मको। औ। मार साळी मको पोळीर जेवण खालदी छन पेट दुखरोच केन मोडो माररोच मको। वाह। पण पेटेम काई छन काई नको मको वातच मत कर मको। वाह। अतरा दुखरोच। वाह। वेंडोची काई कला? औ। दवाखाने छे कला? छे, छे, छे। मको काई छ? हा, हा। वेंडोची काई कला? हा। दवाखाने छे कला? मको काई छ? हा। छोरी मरेलाईस कनी? हा। वेंडो पेट सुळीस कला। वाह, पेट सुळीस, पेट सुळीस। बस काई करू? हा। दवाखाने तो ले जाऊ। ए, दवाखाने मत ल कला। ए, 1.5 चमचा खोडी ल कला। बगर नुणे खोडी ये निकला तार का? हो। मको हा। अच्छा, अच्छा। हांगळी पर पेटई पर कलागो। क्या बात। मायो घर। हो। ऊ तो 1.5 चमची आको। तू अढाई लिदो। अढाई लिदो। वा। अजू आदेश घाल द्यावं, तीन पत्तीच कर द्यावं। दो आकी मा। हा। दो आकी मा। वा। छोरी। हा। भेनोई। ओ। असो काई किदो? वा। मको फुला। ओ। अब काई छे? वा। हानू कू म। हा। भेनोई। ओ। पेट मेट धास गो रे। हा वा। पण आकी पे पाणी तरी जाणी रे कलागो। शाबास। लोक हिशोब देखस। हा। हिशोब देखतानी दो आकी नाक दस। नाकन नाकस। म काई केरो छु? हाव। पछ देव कत छ? कत छ रे? तम देव दोई बाजू लेर छ। हा। देव कत छ? कत छ? वेंडी, हा। तोन देव जर कळेर विय, वा, वा। तोर सारू माळकरी बणनो लागस। लागल, लागल। तोन देव जर कळेर विय। वा। विजू, हाव। एक नानकीसी बात पूछू छु। पूछनी, पूछनी। पूछू? हा। तू धणी किदो छी? हा? येंडो मेंडो वेगो छी काय महाराज तू? धणी किदो छी काई? आ, म माटी छू, धणी कसेन करी, टांडरी करी। येंडो मेंडो वेगो छी काय तू? तू धणी किदो कोनी? माटी मनक्या कधी धणी करच काय? मामा तू? धणी करे, तांडरी करे, पण करे सर्व। तू धणी किदो? मामा किदो। काही मत। बालाजी भैया, तू कर मेलो छे। वा। जरूर। कर मेलोस। कतरा किदो छी बापू? भारतीबाई कोणती किदीच वजी? हा। धणी करणो लागस धणी। तू किदो छी काई? ई मंगळसूत्र वरो छ। वा। ई मंगळसूत्र वरो भेना। शाबास। ज्ञान कते सु पुत हमारा। कथनी कते सु नाती रे। अरे रे गुरु हमारा। हम उनके साथी रे। ज्ञानदेव मनने मी तरलो, तरलो। अरे आता उदरलो। श्री गुरु कृपे। अबे महाराज धणी कर मेलो तो गळे माळ छ। वाह। जो धणी करत नी गळे माळ छ। शाबास। बीजू? आओ। ईज बात छ। हा बरा। पण देव कत छ? हा। मुंगे ती चिकी जादा वर दे महादेव रे परदेव। मुंगे ती चिकी जादा वर दे महादेव रे परदेव। ओ, येन कवी कच। आहा। जना भजन निकळ जाणू। शाबास। पैन प मैन म लगा। वाह। अन बोल भजन। कबीर किंमत वच रे, किंमत वच। काई केरो छु म? मुंगे ती चिकी जादा वरदे म। देव बेटो। देव बेटो माया रे। परदेव। नेमका मायाच कत छ, मायाच। कत। कदा भजन। मुंगे ती चिकी जादा वरदे म। देव बेटो राजू भिया समती 100 रुपया बहुमान छ, जेर बद्दल धन्यवाद। सेवा भाई याडी जगदंबा तपस्वी राम राम महाराज सुखी रखा। म विजू? वा। म दिल्ली गोतो। दिल्ली। हा। दिल्ली कशेन? मीटिंग रहा हमार। मीटिंग? हा। वा। गोतो नी मग। दिल्लीन केर केर सोबत? नरेंद्र मोदी। मरे ठोर। तोन कत भळगो बापू? काई बाप? हा। मग दिल्लीन गोतो। हा, दिल्लीन। नरेंद्र मोदी। वा। टाटा बिर्ला। मरे ठोर। धीरूभाई अंबानी। आप काई खरो छी बा। अन अमिताभ बच्चन। अमिताभ बच्चन सोबत रख तार मीटिंग? अन मग? हा, तू। हम पाच मनक्याच मीटिंग किदे। पाचच मनक्या वे? हा। बाकी चक्कत कोकरेन गे देखाई। ओर माई एक पण मांडो मग। हा, एक पण तू मांडो। मग मांडो। हा, तारच सांभळे वाते हो। मारच सांभळे हो। हा, तू महाराज छिनी देशन लुट्यो। रोज काई मनक्याम ताकतच वतरी छ। हावनी, हावनी, हावनी। पण मांडो मग। पण मांडो। अन काई मांडो कु ग? हा, कनी, कनी? कु? कनी? ए जतरी बाई मनक्या छ वतरीन हाफ तिकीट कर नाको के दिनो। अन कुण किदो छ हाफ तिकीट को तो? हा। काई बाई मनक्या किदीच काई? वा। ऊ कोर किदो छ नी? शाबास। म मांडो तो होतो। हावनी, हावनी। अन वापिस आतो वळा। हा। एक हाटले चहा पिरो मग। एक हाटले, ताज हाटले। ताज हाटले चहा पिरो। वा। शिल्पा शेट्टी मन देखन रोय लाग। मरे ठोर। शिल्पा शेट्टी? हा। वा। सासी मनी फोन लगाई दियो तन तार भी आय कर। कोनी रोय लाग? हावनी, हावनी, हावनी। शिल्पा शेट्टी मन देखन रोय लाग। रोय लाग, रोय लाग। कशेन रोई पूछनी? हा, कशेन रोई, कनी पच? म चहा पिरो अचानक नु रोरी। रोरी। मको बापू? हा। रोयवाळ कुण छ? हा बा। म तारे सारू रोरीच को। हा? भजने माई अमर बंजारा यूट्यूब पे देखू करूच को लागो, कुदू करेची, कुदू करेची। हावनी, हाव। कुणा भेटीस, कुणा भेटीस, कुणा भेटीस केरी ती कुणा। शाबास। अब भोगोची तो म तार लार आऊच को। वा। मको तोन ले जान काई करू हेडंबा? हाव। हावनी? हाव। तू कमी मोठ। हा। म कत। हा। म ले जान तरी काई करू? हावनी। लिया वाळो नी। मको। हाव। शिल्पान को म। हा। अब ले जाऊ नी मको। आप मत आजो। विजू सोबत जील करणं लागत नी तर। मको विजू सोबत जील करणं लागत। हावनी, हावनी। अब मत आस मको। तुम्हारे फेरी मजी एक पण मांडे ना वाळो छू। हा, जना देखा। जना देखिया मको। हावनी, हावनी। काई को म? वा। मुंगेती चिकी ज्यादा। वडदेमा। वडदेमा। देवा। देव बेटो मायारे। परदेमा। बुजू? हा? देव मायारे परदेम बेटो छ रे। हा, बरा। पण वळखे वाळो। लागत रे भिया। पण कुण वळखो? हा। ए वळखली दो जे बलो वेगो। ए कोनी वळखो हानु जरे गो। मुंगेती चिकी ज्यादा वडदेमा। आत्मभावेती। हा, बरं। मग केरोचु विजू? हा। तन, मन, धन। हा। तन, मन, धन अर्पण करणं लागच परमात्मा। शाबास। जना परमात्मा प्रसन्न होस, प्रसन्न। वा। वतरा काई नकामो छे, बालाजी बापू भजन बोलो हबाल। वा। द्रौपदा, हा। साडी गाठ हानु साडी खेच रे, शाबास। साडी खेच रे। द्रौपदा मार इज्जत न जाणो केन शेवटी साडी एक टकडा हानु मुंडेम। वा। अन हुबर गीती मुंडेम दाबले। अन भलारी कृष्ण, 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 कृष्ण कररी। कृष्ण के लागो द्रौपदा, हानु आवनी। जते लगस तार मुंडेर माई टकड़ाच निकलागो, जते लगस ई टकड़ा होटो हेट फेकेस नी। वाह। वत लगस के लागो म आयन नकामो छे, आयन नकामो छे आनी। घाघरा केरी ती नी हो। वाह। घाघरा? चोली के पीछे क्या है? हनु कोनी? हाँ। मैं यूट्यूब पे, अमर बिहारी यूट्यूब पे दे मेलो छु म। वाह। तारे घाघराम, तारे भजनेम छेनी सा। वाह। तारे भजनेम छेनी सा वेसे। वाह। तार घाघरा समाळन भेस केन भजन दे मेलो छु। वाह। अमर बिहारी यूट्यूब पे। अच्छा, अच्छा। ओ भजन बोलू नी म। हे कोणा भजन निकळगो निकळगो। वाह। आऊन जाऊन ऊच कराडी। आऊं जाऊं। ई दांडो। ऊच कराडी न ऊच दांडो। हेटेर लकडा ऊच बिचारो कतराक फुटी येऊ। हा? घडी घडी तरी एक लकडान फोडी आतो। कोनी? हा, बरं। बराबर नी? चिनी कवार लोक लकडान 6 महिना देखच फक्त, 6 महिना सालभर। हा। 6 महिना सालभर देखच लोक। वळखलच पच। पच वळखलच भजन्या कतेक लगस न कतरा गावण्या छ। झाकली मूठ 1.25 लाख। जाणा लागो रे भिया। वा। एक वेळा। हा, बरं। जाणा लागो रे फूफा। वा। एक वेळा। हा। तोन मन, तोन मन, तोन मन तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले. शाबास. तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला, हा, तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी धरिला उपवास. तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला उपवास. मुरली वाजितो कान्हा वृंदावना, मुरली वाजितो कान्हा वृंदावना. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी. जाणा लागो रे भिया। एक वेळा। चलगो, चलगो, चलगो। वाह। एर माईती कई चल जाय पतो छेनी रे। हाँ। एर माईती कई याडी चल जाय पतो छेनी। वाह। फक्त अतराज फरक छ, मार आंग आंग तम जायो। हाँ। तमार लार लार म आयु। वाह। नी तो तमार आंग आंग म जायु। वाह। मार लार लार तम आयो। कोनी, आपणेन धमेत जाणो लागेच महाराज। कशेन? भक्कम डोळे डोकरी टोकरा डिकारे जोंदर ऊपर जाय ना, जेर बादेम आपणो नंबर लागिये महाराज। फक्त आचे मार्गेती जावा। आचे। टाइम वेतो आवगोच, काही लोक केरेच टाइम वेगो के। वाह। म्हणजे का? हा। आचे मार्गेती जा। मुळीच वत रे कान्हा माझ्या घरी, मुळीच वत रे कृष्णा माझ्या मना. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना रे कृष्णा रे, तुझ्यासाठी आले वना. एके दने मा बाई महाराज जर घर बेसगो तो एके दने तीन भजन तयार वच। ये डायरी छ। काल भजन लखो छू म, एक समाज दारू पर, वाह। एक सेवा भाया। म्हणजे दारू पियो करन। आणि एक बाई आणि माटी। वाह। म्हणजे धणी लढाई मारो करन। संसारेम कुण रेणो? कुण रेणो? लढाई। काल लखो छू, काल। काल लखोच। काल लखो छू। दारू पियो करन। घर जर बेसगो नी? भजन? भजन। चलो, ठीक छ। लढाई। समाजे पर्या बोलाचा, समाजे पर्या चालाचा, काही, काही, काही। चार दिनेर जीवन छ। वाह। आतेती घर जावा होते लगेच भरोसो छे बालाजी बापू। छे, छे। कना मर जाया जे पतो छे माय बाप। फक्त सुखी रा, प्रेमेती रा, फक्त दन आचो लेन मरा। इंदो एक एक खते। टाइम वेगो। सवार मरेस, पण इंदूर कार्यक्रम पूर्ण करेस। दमलं। बराबर। हा। मरण जायवाळ छा। वा। नाशिवंत देह जाणार सकळ। आयुष्य खातो काळ सावधान। आयुष्य खातो काळ सावधान, कना चले जाया। हा। ये जिंदगी भरोसो छेनी। आजोनी दयाळू भजन मा, आजो रे भाया, भाया ओ धर्मो। शाबास। जय सेवालाल, जय सेवालाल।